पंखा लगावत हे। तो ही डोकरी के मुंह जो महकत हे। वही तो चांस दे रे। तो ही पूछत हे, कहाँ से आइस कह के बताई दे। अरे बकवास डोकरी ना रे। एक थथना है, ये नहीं है। है, पछाड़ में थथना। पाछू कलप गए। तो ही पूछत हे, कहाँ से आइस कह के बताई दे। डोकरी भीड़ पर जैसे लगत हे। वही बचा रहे तेरा प्राण। मैंने पूछत हे ओ। हाँ, मैं पूछत मैं फलनवा। वो हमारा सुन रहा है। खीस हुआ, खीस हुआ। खीस जो नहीं है। है। भीतर हुई। ना भीतर। तो ही पूछत हे, कहाँ से आइस कह के बताई दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सुन ना। बताओ रे। हाँ। डोकरी कहाँ से आइस कहा था? मैं कहा। हाँ, ये पूछत हे तो ही। जमता या। हाँ, या। ए? हाँ, कुकरी खवा, या। हाँ। डोकरी के मुंह कहाँ महकत हे रे? मुंह कहाँ महकत हे रे? हाँ, या। रात भर में एक ही आसरा नहीं है। काफी नहीं, बिल्कुल परेशान। हाँ। हाँ, कुटरू खाए के आही। साले रे। हाँ, जा। ए? हाँ। अरे भाई, भाई, सुनाई चाहिए यार, परेशान हो गया। ये कान में है, तो कहाँ से सुन जाई भाई? लोग ये कान में चाकू से यहाँ लगा दे। पटाखा फोड़ गई। हाँ। कौन सी भाषा बता रहे भाई, ये समझ में नहीं आ रही है यार। अरे कहाँ से आ रहा है, नहीं खबर बताओ। इतनी बार का स्वयं का। बलदेव राम से आ रहा है। काय कहे दादा, इंग्लिश बता दे, उर्दू, आज मराठी, आज संस्कृत, आज गोंडी भाषा बोलत हे, पूछना। अरे माता जी, कहाँ से आ रहे हैं, बता दे। गाय भैंस पानी में रे। ये पास ही तो हमका धारे जैसे। का कहा था? तोर नाश करे रे, कहा था ये। ऐसा कही तो 1 मिनट में मुंड में आगी लगा दूँ। वैसा ना कही तो फिर सुधनिया है, बता दी तुम। सुधनिया है तो अपन लायक में कुछ ना कर पाई। या भाई, अरे ऐसे कह रहे चाचू। का कह रहे से? ये कह रहे से वो आ रहा हूँ दिल्ली से भोपाल, भोपाल से जौनपुर, जौनपुर से डायरेक्ट आगे निवास। निवास। निवास से आगे सीधे पिपरिया। पिपरिया। पिपरिया से सीधे घूमते हो आगे मोहगांव में। हाँ, अब समझ गए बेटा, समझ गई। उतरे के ना कोई बेटा। डबल मुंह चला रही है। एक तो करिया है, दूसरी। अरे, उसी ने कहता है कि पढ़ लो रे, पढ़ लो। पढ़ लिख के गधा बने बैठे हो। नहीं, नहीं होता है ये, मुँह ना करें। कहाँ बैठे हो? खड़े होके देख रहे हैं। अरे, सरकार कहती 8वीं, 10वीं, 11वीं, 12वीं, आप पढ़ लो रे, पढ़ लो। हमारी भाषा तुम नहीं समझते का? नहीं समझते का? 10वीं तो मैं था कि नहीं ठाने लगे से। पावर बढ़ा रहे हैं अभी। हम कई देश में बात करें, इंदौर, भोपाल, गुजरात, दिल्ली, अमरकंटक, उत्तर प्रदेश, बालाघाट, छिंदवाड़ा, सब में बात करते हैं, सब भाषा बोलते हैं। ये भाषा में बात इतनी नहीं चले बेटा, नहीं चले बेटा। तो एक एक भाषा में जिंदगी नहीं चले, कितना बड़े रईस घराना के आसपास। अरे मेरे को अभी तक तुम नहीं पहचान रहे हो। हम तो चिन्हन तक नहीं तो कहाँ से पहचाना? पूरे प्रदेश के मेरे को पहचान रहे हैं, बड़े बड़े विधायक, सांसद, इस गांव के सरपंच, सचिव, कनिया कनवा सब पहचान रहे हैं। बताओ। बड़े बड़े विधायक, नेता, जोता, मंत्री, कनिया कनवा, महाराज, कतियार, मार, कीड़ा मकोड़ा, कुत्ता, बिलैया पहचानत हे। आज तो हम तो नहीं पहचानन तो ही। हम ऊपर से आते जाते रहते हो, तुम नहीं देखे हो का? हलवा डैम के ऊपर से। और ऊपर से। ये ना रे। वो बिल्डिंग के ऊपर से। और ऊपर से। खंभा के ऊपर से। और ऊपर से। हेलीकॉप्टर से। हेलीकॉप्टर तो कोई चक्कर नवास उतरी तो तुमको तो 10 ठो अंडा खवाए थे। अंडा खा जी, अंडा खा जी में सर दे। अरे तो हम तो नहीं पहचानन तो ही। चलो पहचान करा दे, तो हम डिग्री दोस्ती करना है। हाँ, हाँ, हाँ। मेरे पति देव को नरेंद्र मोदी डोकरा आय। ओ। नरेंद्र मोदी की पत्नी जो आय रे। उसने पहचान तो मुँह में खर्रा मारी है रे। नरेंद्र मोदी तोर कहे लगे। पति देव। और मुख्यमंत्री मोहन यादव जो। वोला कहे मोरे देवर। वो अमित शाह जो। वोला कहे मोरे जेठ। ले गए उरा ठेठ। बताओ, नरेंद्र मोदी हमेशा सेंट वाली कपड़ा जो। चड्डा पहन। चड्डा। अरे चुनाव का जैसे बेटा दरेस बदलना है। अच्छा, चेतना लेके आ। हाँ भैया, वो अजनबी के इस ग्राम में। अच्छा। अब मेरा नौकरी कहाँ, उत्तर प्रदेश। एक नौकरी उल्टा प्रदेश दे। अब मेरे पति देव कहाँ डिंडौरी जिला। हाँ, हाँ, विश्वास में भरोसा है। दोनों जन कहाँ रहत हन दिल्ली में। ओह, मैं दिल्ली नहीं, दिल्ली। ऊपर छत में मैं रहत हूँ, तरी छत में रहत हे मोरे पति देव। ये कितना बड़े रहीस हे कि ऊपर छत में रहत हे के पति देव, तरी छत में रहत हे। अब मेरी किस्मत रे। राधा की किस्मत रे, किस्मत। अब और तारा हेलीकॉप्टर। हाँ। योजना देते हैं, कौन देश में कौन सी तकलीफ से योजना देते हैं। अच्छा। तो देख मेरे पति देव गाँव गाँव आवास दे रहे हैं ना। हाँ, गाँव गाँव आवास शौचालय बनवाए तोर पति देव। फिर सोसाइटी से चावल दवा रहे हैं। अबे तो हमने पन्नी वाले चावल देते हैं। अरे नहीं देना रे। गेहूं तो नकस दे रहा। और शक्कर। शक्कर तो डबरा बंद करा दे। और गोंदली। सर, गोंदली दे। और नमक। नमक कोई तरकारी करी होती, कौन नमक दे? हमारे उत्तर प्रदेश में एक चीज ज्यादा थी, गाड़ी ले आएगी। अच्छा, अच्छा। जितने भी इस ग्राम के महागांव के लड़का है ना, हाँ, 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 हाँ। पूरो लड़कन को आज रात भर में बिल्कुल एक ठो लड़का ना घटत, ऐसी लड़की दे होंगी। सोसाइटी से। तबे जो नरेंद्र मोदी साहब का कहा, तू ये मेरी बुर्स, बुर्स विदेशी कहा। अच्छा, हिंदी की योजना निकलवा है यार। अगर एक मान लो, अगर टूकन के हिसाब से सियान, सियान लड़कियां घट गई, तो जो उनके लिए तो मैं हूँ अभी। सबकी जवाबदारी ले रहे हैं, देख रहे हैं। कौन जो राखी है, राटा है। कैसे? राटा है, कौन राखी? राख नहीं रे, राख नहीं, दो बार फेंके का काम उधर ही है। मो धान का है, ये मो चाट ठीक है भाई। एंट्री करो उसके पास। दूर रहो, हाँ। नहीं भैया, या का झंडा खड़ के, देवा झंडा खड़ के, तब फंस जाऊँ मैं, धर लो तुम्हारा रोज ना भग रहे हैं हम वहाँ। दूर रहो, मैं मेरे दिल से धड़कन रहे। मेरी आंख से बरकती। Hello, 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 हाँ, डोकरी दाई के, डोकरा दादा के जोकर कलाकारी में।